आज विजय महाराज काई किदो को ऊ एकलो, अब तम किदे वियो, ई से भळताणीन, ऊ गुडी मंदिर किदो, जो मंगळवारेर मंगळवार, मंगळवार, हाँ, शुक्रवार। मंगळवार, शुक्रवार। मंगळवारेर मंगळवार, तम से आतान माऊलीन, मा तांडेर भार छ, हम वो ततरा दूर कोनी जाया के न केणो। आपण कत्त छ, आपणो नगरीर बाजूमच छ ई। आपण से आताणीन, से ये माऊलीन आपण धोक्या तो, ई से आपणो काळ दूर करिये। तम काई दीजो भाव न करजू। काई किदो वी तो भी, और ओ न कळन किदो वी, कळन किदो वी, तमेन को कोनी वी, काई किदो कोनी तो भी, तम से गोळा वेन आज नगरीन, तमार नगरिया से आज गोळा वेचो। जू आपण तांडेर माई माऊली बेटी, जू आपण मंगळवार मंगळवार, शुक्रवार शुक्रवार, आपण देवेन आपण से वेन भळन पूजा करिया तो ई देव सेन साई विये अन आपण कीर्ति से जागेन जाय। आज काळिका देवी मंदिर अत्त वियो। अब कुंगो केरो तो हमार बाप दादार माई कोई कोनी भांदे क लागो। और मोटो बाप केरो तो जू रघुनाथ महाराज, हाँ, गोपीनाथ महाराज केरो जू आपण से ये देवेन आपण से ई करे तो देव आपणेन भी दच। काई कचू, काई आपणे कन सरू लचन लारती दच कच। जू आपण देते जाया तो लेतो जाओ, तम देते जाओ तो, जू हमार कोनी केन काई वो तांडेर माई न रजू, तम छ जको आताणीन से आन देवेन धोकते रहिये, तमार काळ भगवान माऊली से दूर दूर करच केन हमार विनंती छ। ए नगरी आतेती से आये जे तमेन सेन नमस्कार छ।